का ये बाबू, अरे रउआ लोगन के इंतजार रहे कि अपने ट्रेंडिंग स्टार के गनवा कब आवता। त रउआ लोगन के इंतजार जवन रहे उ हो गइल बा खत्म। काहे से कर पहले गाना आयल है अहिरान, जवन की 5 मिलियन व्यूज एकदम दहाड़त ए बाबू। त रउआ लोगन के खातिर फिर से आप के हई गरीब छोट भाई आ गइल बा एगो और नयका गनवा के जानकारी लेके। त रउआ लोगन के हम बता दी कि केसारी लाल यादव जी के ई जवन गाना आवता, गनवा बहुत कमाल के होखे वाला बा और धमाका तो हो के रही। त रउआ लोगन सबसे पहले हाई स्क्रीनिया पे पोस्टरवा देख ली, हंसे लोग काहे जौने गनवा के टाइटल बा। आ ई गनवा के पोस्टरवा अभी 3 से 4 घंटा पहले ही के लॉन्च कैल गई है और यह वीडियो में अंकिता पांडे नजर आवे वाला बाटिन केसारी लाल यादव जी के साथे उ वीडियो में आवता गनवा केसारी लाल यादव और सविता यादव के आवाज में। ई गनवा के जे राइटर बा जेका नाम विशाल भारती हो भैया, और ई गनवा के जो वीडियो डायरेक्टर बाटी जेका नाम लक्की विश्वकर्मा है। वीडियो के डायरेक्टर और कोरियोग्राफर के काम ये वीडियो में कैले बानी और म्यूजिक डायरेक्टर जे बा उनका नाम है भैया आर्या शर्मा। त रउआ लोगन के खातिर इतना ज़बरदस्त गाना के अपडेट हम लेके आ गए बाटी। आ ई गनवा के ए बाबू थोड़ा सा सब्र करे के पड़ी, काहे से केसारी लाल यादव जब भी कौनो गाना लेके आवा ना तो गानवा के थोड़ा सा इंतजार करवाना। जो उनके फैन बाटे ना सोचल थोड़ा सा इंतजार करें, जब एक के बार ब्लास्ट हुई गानवा तब भैया एकदम धमाका भोजपुरी में हो ही जाए। यही से ई गानवा के कमिंग सून में रखल गइल बा। अगर वीडियो हमार ना आ पाई तो रउआ लोगन के खातिर हम अपने चैनल के माध्यम से पोस्ट कर देबा कि बाबू हो आई गनवा आवता है चैनल पे। आ जौने चैनलवा का नाम रही फालतू इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल, और वही चैनलवा से ई गनवा के लॉन्च कैल जाए। आज तो इतवार है, कल ना ही तो परसों ई गनवा के हर हाल में लॉन्च कई दी हैं।